जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। देश भर के बैंक म आज ले 2000 रुपया के नोट बदले जात हे। भारतीय रिजर्व बैंक ह काली जारी निर्देश म सबो बैंक ले बदलइया 2000 रुपया के नोट के रोज के मुताबिक हिसाब किताब राखे बर केहे हे। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, ह सिविल सेवा परीक्षा 2022 के नतीजा घोषित कर दे हे। ये परीक्षा म 933 उम्मीदवार पास होए हें। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल के हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल सर्टिफिकेट परीक्षा के नतीजा आज घोषित कर दे गीस। हाई स्कूल के परीक्षा म 54.09 प्रतिशत अउ हायर सेकेंडरी परीक्षा म 65.46 प्रतिशत विद्यार्थी पास होए हें। प्रवर्तन निदेशालय, ईडी, ह प्रदेश म कथित शराब घोटाला मामला म गिरफ्तार आबकारी विभाग के विशेष सचिव अरुणपति त्रिपाठी अउ कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन के रिमांड अवधि बढ़ा दे हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले भृत्य के दूसर पारी के परीक्षा अवइया 25 मई के रईपुर के जे आर दानी शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक शाला म राखे जाही। रेलवे के मंडल वाणिज्य प्रबंधक गोपी किशन निखारे ह टाटा बिलासपुर ट्रेन के स्टॉपेज जांजगीर चांपा जिला के अकलतरा स्टेशन म दे के मंजूरी दे दे हें। ओमन मुंबई हावड़ा एक्सप्रेस के स्टॉपेज बर जल्दी प्रस्ताव भेजे के भरोसा देवाइन हे। नवा रईपुर म 25 ले 27 मई तक जनजातीय वाचिकोत्सव के आयोजन करे जाही। रईपुर रेलवे स्टेशन म खड़े रईपुर लखनऊ गरीब रथ एक्सप्रेस के कोच नंबर 4 म अचानक आगी लग गे। आगी लगे के खबर मिलते रेलवे कर्मचारी मौका म पहुंच गे अउ बोगी ल अलग कर दीन। ये घटना म कोनो किसम के जनहानि नइ होए हे। अउ राष्ट्रीय म्युथाई बॉक्सिंग प्रतियोगिता बर छत्तीसगढ़ ले 61 झिन खिलाड़ी मन ल चुने गे हे। एमा 28 खिलाड़ी बस्तर संभाग के हवंय। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।